नाज़रीन चवंदा आहिनि त गुरबत ॿार या औरत जो क्यास न कंदी आहे। ज़ाहिर आहे पेट जी बुख मारण लाइ कमु करिणो पवंदो आहे, चाहे नंढड़ो ॿारु हुजे, ॿुढो हुजे या औरत हुजे। वक्त की बात, वक्त है सच बताने का। अॼु जेकी असांजी स्क्रीन ते ॾिसी रहिया आहियो, हिकु नौजवान नारी आहे जेकी गाॾियुनि जा टायर बुल्ट टाइट करे रही आहे। यानी करे त हिलाल जो पूरो रही आहे, पर हीउ असांजे लाइ हिकु सवालिया निशान आहे। हीउ सवालिया निशान उन इदारनि जे लाइ बि आहे जेके असां ते हुकूमत कनि था या ऐवाननि में वेठल हुकुमरान आहिनि, उन्हनि जे लाइ बि हिकु सवालिया निशान आहे। त ॾिसो छो त ज़ाहिर आहे हिन जे पोयों बि ख़ानदान हूंदो, ॿाहिरि हूंदा, घर हलाइणो हूंदो। ज़ाहिर आहे हिन मजबूरी खां इहो क़दम खयों आहे, न त न्याणी कॾहिं बि ॿाहिरि कोन निकिरंदी आहे। तो नाज़रीन ॾिसो त केॾे महारत सां पंहिंजो कमु करे रही आहे ऐं सलाम पेश कयूं था हिन न्याणीअ खे। हिन खे पंहिंजो पाण ते फ़ख़्रु आहे। हीअ इदारनि जे लाइ ऐं जेके असां ते वेठल हुकूमत कनि था उन्हनि जे लाइ हिकु सवालिया निशान आहे। नाज़रीन अगरि असांजी वीडियो पसंदि आहे त हिन वीडियो खे शेयर कयो ऐं लाइक ज़रूरु कयो। मेरी पहचान वक्त की बात को सब्सक्राइब करें और कमेंट करें। वक्त की बात, वक्त है सच बताने का।